यार कते दिन के बाद माल फोन करके हाँ हेलो की बोले रही गे हमके दुल्हन बना लो ना तो दोसर लेके जाई। की कहली हमके दुल्हन बनाला ना तो दोसर लेके जाए। कौन साला में हिम्मत भाग ले ओकरा पिछवाड़ा में कदार चला देबे गे। एगो बात सुन ले तू हमर छी हमरे रहबी हमरा छोड़ के तोरा कोई न मजा उठा सकै छै सुन लेली ने। ई जवानिया के मजा कोनो दोसर उठा। बिल्लू के माल के मजा के उठे ते खाली नाम बता न ओकरा पिछवाड़ा हम थी नट सटा के मार देबे गे। हमरा पीछे हां की कहली हमरा पीछे तोरा पीछे के पड़ल छौ नाम बता न हमरा पीछे पड़ल बाड़े हमर जीजाजी के भाई। की कहली हमरा पीछे पड़ल छ हमर जीजाजी के भाई उ नंगरा छोरा तोरा पीछे पड़ल छौ गे ओकरा मार लियो तो 3 दिन तक छुलमुती लागले रहले रह गे। यही नहीं अभी और सुनिए। हमके दुल्हन बना लो। की कहली हमके दुल्हन बनाला हां तोरे दुल्हन बनेबो और तोरे साथ सुहागरात मनेबो लेकिन अखन तोरा से हम बियाह कर लेबो त हमर बाप जी तेजी मार देतै गे। अगर तू बिल्लू का छोड़ के दोसर से शादी करबी तो तोरा पता छौ न की हेतौ। गौवा घरवा के लगवा सब ताना मारे हो। हां सही कहली अगर बिल्लू का छोड़ के दोसर से शादी करबी तो गांव भर के लोग तने न मारतो त की मारतो तोरा। पापा जी के हेड तो हम ही बानी भारी हो। की कहली हमर पापा जी हमर दहेज के बानी भारी हो तोर पापा दहेज में नहीं दे सकतो तो बिल्लू बिना दहेजो के बियाह करे वाला छै लेकिन रात वाला मजा तो उठेबो तोरा संग टपाटप लगा मेरा मजाक। तो तुम ही सब भाई सब बताओ ये वीडियो तो सबका केहन लगला। अगर वीडियो बढ़िया लगा तो वीडियो को लाइक कर दो। अगर चैनल पर नया है तो चैनल का चप्पल चपला दियो और बेल आइकन घंटी का पिछल का जेबी में रख लियो। तो दोस्तों मिले दोसर वीडियो में आइ के लिए हमके